हेलो नमस्ते प्रणाम। हम रंजना पांडे आप सबके बीच में एगो बहुत ही सुंदर गीत लेके आयल बनी। अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट जरूर कर लो। कंगन में खातिर रूसल बाड़ी ननदो हमार हो। कंगन में खातिर रूसल बाड़ी ननदो हमार हो। कंगन में खातिर रूसल बाड़ी टीका दिया ताऊ हो नहीं लेत बाड़ी। टीका दिया ताऊ हो नहीं लेत बाड़ी। भैया के सिकड़ी खातिर भैया के सिकड़ी खातिर भैली तैयार हो। कंगन में खातिर रूसल बाड़ी ननदो हमार हो। कंगन में खातिर रूसल बाड़ी हरवा दिया ताऊ हो नहीं लेत बाड़ी। हरवा दिया ताऊ हो नहीं लेत बाड़ी। भैया के अंगूठी खातिर भैया के अंगूठी खातिर भैली तैयार हो। कंगन में खातिर रूसल बाड़ी ननदो हमार हो। कंगन में खातिर रूसल बाड़ी ननदो हमार हो। कंगन में खातिर रूसल बाड़ी झुमका दिया ताऊ हो नहीं लेत बाड़ी। झुमका दिया ताऊ हो नहीं लेत बाड़ी। भैया के घड़िया खातिर भैया के घड़िया खातिर भैली तैयार हो। कंगन में खातिर रूसल बाड़ी ननदो हमार हो। कंगन में खातिर रूसल बाड़ी ननदो हमार हो। कंगन में खातिर रूसल बाड़ी। गाना अगर अच्छा लगे तो चैनल के सब्सक्राइब भी करे लोगिन।